खबर म आगू बढ़बो, बात करबो बलौदाबाजार जिला के। बलौदाबाजार जिला के भाटापारा जनपद पंचायत अंतर्गत ग्राम पंचायत लालपुर के ग्रामीण मन के कहना हे कि गांव के शासकीय निस्तारी तालाब ल कृषि भूमि बता के बेच दिए गए हे, जेकर द्वारा ये तालाब ल खरीदे गए हे। ओ व्यक्ति ह जेसीबी के माध्यम ले तालाब ल फोड़ के मिट्टी ल बाहिर ले जाथे। अइसे म ग्रामीण मन ल नहाए धोए, मवेशी मन ल पानी पिए बर भीषण गर्मी म परेशानी के सामना करना पड़ही, जेला लेके जिला के कलेक्टर अउ एसडीएम ल शिकायत भी करे गए हे, लेकिन कोनो ह कोई कार्रवाई नइ करत हे। तेकर बर उच्च न्यायालय के शरण म जाए ल पड़िस। मामला विचाराधीन के बावजूद ओखर लॉकडाउन के अवधि म खनन कार्य लगातार जारी हे, जेला रोके बर जवाबदारी प्रशासन के हे। फेर अब तक एमा विभागीय अधिकारी मन के द्वारा रोक नइ लगाए गए हे। उहें, मामला म एसडीएम इंदिरा देवहरी ह बताइस के मामला जानकारी म हे अउ कार्य ल रोके के आदेश दिए गए हे। गाँव भर के गुंजास तरिया हे, अउ वह सरकारी रहिस हे, अउ सरकारी रहना चाहिए। सरकारी रहना चाहिए भाई। अउ गोदी खनाना चाहिए सरकारी। अच्छा, का नाम अउ हे? काम चलत हे, तेन बंद होना चाहिए। वह सरकारी तरिया रहिस हे, गांव भर के निस्तारी करत रहे, वो सरकारी रहना चाहिए। बनावत हे, तेना अभी गलत हे। लालपुर में एक निस्तारी तालाब है। उस निस्तारी तालाब को कृषि प्रयोजन भूमि बता करके बेच दिया गया है, जिसकी शिकायत हमने माननीय कलेक्टर महोदय से किए थे, लेकिन कोई उचित कार्यवाही नहीं किए जाने के कारण माननीय उच्च न्यायालय बिलासपुर में जनहित याचिका दायर की और सुनवाई के दौरान माननीय न्यायालय ने ये कहा कि वह तालाब जो है एक सरकारी संपत्ति है, जिसकी संरक्षण शासन को हर हाल में करना चाहिए, लेकिन लॉकडाउन होने के बावजूद भी उक्त तालाब को विष्णु यदु के द्वारा अवैध उत्खनन करके मिट्टी को अपने खेत में ले जा रहे हैं, जिसकी शिकायत हमने एसडीएम साहब एवं कलेक्टर महोदय से किए हैं, लेकिन अभी तक के कोई उचित कार्यवाही नहीं किए गए हैं। तो जगह है, वो किसी निजी व्यक्ति की है। 1954 के जो रिकॉर्ड देखें तो वो निजी व्यक्ति के नाम से है और उस निजी व्यक्ति ने दूसरे को बेचा है। अब वो वहाँ पे काम करवा रहा है, अभी गहरीकरण ही करा रहा है। क्योंकि आप लोग देखे होंगे कि परंपराएं गांवों में चली आई रहती है, चाहे निजी हो या प्राइवेट हो, तालाब है या कुछ है, तो निस्तारी के लिए सभी लोग, उसमें ये नहीं देखा जाता कि कौन पब्लिक है, मतलब सार्वजनिक है, पब्लिक भी आए और प्राइवेट, ऐसा कोई मेरा तेरा ऐसा होता नहीं है। तो वो प्राइवेट ही, मतलब उसके नाम से चढ़ा हुआ है। अब वो उसमें खुदाई काम कर रहा है। तो वहाँ पे लालपुर में एक व्यक्ति है रवि यादव, उन्होंने आईपीएल लगाया है।